स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजन स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः। श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमे विषमानक स्वाहा स्वाहा प्रचोदयात् स्वाहा सुब्रह्मण्याय नमः। पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा सुब्रह्मण्याय नमः। पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि सर्वाधः क्षमाधराः केशागो सहस्रयोजने पठन्मान् तन्महि स्वाहा। हेरग्रीवाश्रुतिकण्ठादिवगो रुद्रावपश्रुताः केशागो सहस्रयोजने पठन्वा जन्मसि स्वाहा। ये वृक्षेषु जस्पिञ्जरानीलग्रीवाविलोहिताः केशागो सहस्रयोजने पठन्मान् तन्महि पात्रेषु विपदोजनानो केशागो सहस्रयोजने पठन्मान् तन्महि स्वाहा। रक्षैलभृताशब्युतः केशागो सहस्र तन्मान् तन्महि स्वाहा। एतावन्तश्च भोजागोधस्य दिशो रुद्रावितस्थिते केशागो सहस्रयोजने वधन्वा जन्मसि स्वाहा। नमोरुद्रेभ्यो येऽन्तरिक्षे ये दिवये सामन्नं मातावरजमरवस्तेभ्यो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येषां माता इषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशीर्दशोदेशीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते न प्रणयन्तु। గ్రహించండి లేకపోతే ఇక్కడికి వచ్చే కమిటీ వారు అందజేస్తారు. పూలు మాత్రం మీ గుండు పూలు కానీ పొలంలో పూసినటువంటి పూలు కానీ వచ్చి ఇక్కడ స్వామివారి కమిటీ